मिक्स बाय हरिओम बीबी बिहारी अखन अहाँ सब सुन रहल छी चांदनी रिकॉर्डिंग स्टूडियो के शानदार प्रस्तुति बादल राज। हमर ऊपर वाला बॉल दुनु बुक बुक करे ए हो। हमर ऊपर वाला बॉल दुनु बुक बुक करे सैया ऊपर कबो नीचे हाथ डाले नीचे जब हल्ला करे मुंह ढके चुप करे। हमर ऊपर वाला बॉल दुनु बुक बुक करे हमर ऊपर वाला बॉल दुनु बुक बुक करे मिक्स बाय हरिओम बीबी बिहारी बादल राज। जाने का बलमुआ के भइल बाटे मती लागता जवानी आके कोई दई छाती ए हो। जाने का बलमुआ के भइल बाटे मती लागता जवानी आके कोई दई छाती। नहीं करेला आराम जब करे लागे काम लगातार करे कबो रुक करे। हमर ऊपर वाला बॉल साला धुक धुक करे हमर ऊपर वाला बॉल साला धुक करे मिक्स बाय हरिओम बीबी बिहारी बादल राज। करे हर चीज बाकी राखन संभाल के हरि ओम बिहारी छोड़े दर्द उखाड़ के करे हर चीज बाकी राखन संभाल के हरि ओम बिहारी छोड़े दर्द उखाड़ के देह बानी कमजोर उहे नारद करी जोर लोड सह नहीं पाए देह धुक करे हमर ऊपर वाला बॉल साला बुक बुक करे हमर ऊपर वाला